जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में स्वागत हे। तो आज सुबह सुबह उठते साथ एकदम खूबसूरत परी के दर्शन होगे। हैं, कैसे चुकंदर? आज अच्छा दिन जाही के दे। कती रिहिस पूरा बेंदरा बेटी? एती देख, एती। तेरी बिहिल पूरा, ओ दे, अउ बेंदरा चढ़त हे एक ठन। हैं? त संगवारी हो, मैं तुमन ला देखात हंव आज का साग रांधे हवय तेन ला, फेर इकर मन से बातचीत करबो। त आ गे मैं अपन किचन घर में। त संगवारी हो, आज अच्छा चीज बनाए होही, काबर छिलका मन ला देखे हंव, तो आज बनाए हे दे करेला और आलू के साग, मस्त लगही। त हमर इहाँ संगवारी हो, सुबह सुबह बेंदरा आगे रहिस हे, त बिहिल पूरा झर्राए हे। त अम्मा कुछ काम करत हवय, पूरा इही मतलब पूरा बिहिल झर्राइस अम्मा। ओहो, कच्चा कच्चा। त पापा कहाँ चल दे रहिस हे? खेत चल दे, खेत। सुबह सुबह ला? बाहिर जाथे, गरुआ खेदथे नहीं। गरुआ कहाँ हे? त हमर घर गरुआ खेदही। धान ला। अच्छा, धान ला खाथे। अब घर में त हमर गरुआ नहीं संगवारी हो। संगवारी हो, चुकंदर ह मस्त खेले के मूड म हवय। देखत हव कैसे? ओए, गेंद वाली, कैसे? ले रे, अरे, अरे। चला, चल तो इहाँ तक रेंगत आ। चला न रे, इहाँ तक रेंगत आ। हैं? संगवारी हो, मइके के फोन आए त मस्त वीडियो कॉल चलत हे। ए, अरे, रेंगत आगे। ओहो, देखा मोला दे। दे, उठा। गेंद ला खेलत। हाय, कति गए? कति गए भाई? कति हे? जा अंदर में खुसर के लाबे। जा भाई, जा, जा, कति गए? ओ, अरे हो, आज सुबह सुबह सब झन एक साथ खाना खात हन। माता राम का चीज खात तेल मैं तुमन ला देखात हंव। वो लइका ल देखत हव, कतका जतके बाढ़त जात चुकंदर ह, ओतके ऊ आ, ऊ आ बिकट करत हवय। संगवारी हो, सुबह सुबह देखत हव माता राम ह मस्त चाय मुर्रा हे, का कहिथे? लई दबात हे। इहू मन ह जब तक ये सिराही नहीं तब तक मोला लगथे तेहा दूसरा कुछु चीज खावच नहीं। हैं? देख तो धान ला बीन अभी। देख धान ला बीन के खावा, देखाय का एक चम्मच महूं खा लेथंव। दे, देखा रे, दे ना। नहीं फीले तगा। दे, पौवा देथे फल्ली के, फल्ली च फल्ली। 120 रुपये किलो संगवारी हो फल्ली के, सिर्फ फल्ली के दाना के, त ये हम्मा ले हे 100 रुपये किलो में दे। पूरा पोस्टी पोस्टी, अउ ये धोवाए तक नहीं रिहिस गा, जाने, धोए तक नहीं रिहिस फल्ली ला, पूरा रेती रेती पूरा रिहिस हे। चटनी निकाले चमक तेगा? नहीं खाए हम चटनी। काबर? त नींबू के धरे से कोन खाही? हैं? त खुर्सी उर्सी ला के देबे कि इही मेर बस एले, एले, एले के देवत रहिबे? हैं? जा तहूँ हुर जाबे खेत आज, करगा काटे ला। त? तै जाबे? तै जाबे? हैं? तो संगवारी हो, गोटनीन ह भात खाए ल चालू कर डरे हे। अउ कल के भाजी साग रांधे, तेला खा ले, अइसे कहत हंव, त नइ रखे, है ना? चल, साइड म रखे हंव, कहाथे, देखा, त एती रखे भाजी ला, अउ एत करेला आलू, अउ चटनी कल के बांचे हे, बसिया गे थोही रे, तेल ला खात हस। का बसिया हे, मिर्चा हे। त मिर्चा ह नइ बसिया हे, नींबू नइ डारे रहे हंव। तबे बांचे हे। नींबू डारे बसिया हे। संगवारी हो, बारी कति कहाँ हे चुकंदर ह? त ए काला काला बनाए हे, काय करत हवे लगा तुमन का? आय? काय करत हस एला? का टोरथस? ते का हथियार असन बना के रखे हवय। हंसिया ओ देथे ऊपर में गा, थोड़ा देख न, कति गए तो चुकंदर ह। ये दे, देख देती देला, देखे रे? काला? चढ़े? ए, आज कैसा रे? ए डुरा? हैं? चल चुकंदर ओती चल, चल उमन खेत जाही चा। चन्ना। ए, रेमट ल खाबे? चल। हट। पूरा देख ना, अब एक झन चघही तो चघही, ओ दिन उसने कहत मोला, हम तो अपन म के ल खात हन, तोर म के ल छिटकारन नहीं कहत। तो संगवारी हो, मोर चुकंदर बेटी ह नहा के हो गए तैयार, अउ खावत हे। का चीज खात हस? पास्ता खात, पास्ता। देखा रे महू ल एक ठा। ए चुकंदर, दे न महू ल एक ठा, दे, दे, दे न, दे, दे जल्दी। बहुत ढिट्ठिन हे संगवारी हो, देवय नहीं आजकल, रोथे बिकट हे, का बताबे एकर दुख ल। अरे तुमन एल देखा, अतका समय नहीं बजे, अभी के बजे तुमन ला मैं देखावत हूँ घड़ी ला, 12 बजे हवय ओ दे फिक्स। अब 12 बजे संगवारी हो ए दोबारा खाना खाए के चालू कर डरे हे। नया साड़ी पहिने, पता नहीं आज कहाँ जात हे, का करत हे, हैं, बताबे नहीं करत हे। भात खवई चलत कहत हे, कुछ काम बुता नहीं हे एकर, खाना हे बस। संगवारी हो, एला मैं बोले हूँ तुरंत खाना खाना हे, तो जल्दी चटनी गुड़ अउ सब्जी। अतका डराथे मोला, तुरंत चटनी उटनी गुड़ के एकदम रेडी कर डरिस, हैं? कैसे? नौटंकी मारे बर तो एक नंबर के। का करत हे तुमन एती घुसरे घुसरे बे? हाँ चुकंदर। देखे, मोरो म लगा कहा तो। हैं? अउ आँखी लगा ले कहा था। आँखी लगा ले बेटी काजल। हैं? ए, चुप कर। लिपस्टिक बस लगा कहा थी। काजल लगा के आँखी। तैं ओकर सामने में का लगाथे त लइका के? सीखी है। संगवारी हो, फुलेश्वरी मुँह ल फुलोय, साग ल नी भूंजत कहिके, त आज के साग ल संगवारी हो मैं भूंजत हूँ। करहिया में तेल ढार डरे हूँ, ये दे। अउ आज के साग रांधत हूँ, बस ये दे। मुरई साग हे पूरा। तो चलो देखथव कि संगवारी हो, फोरन ला धरे हे तो तेल ह जादा हो गे तइसे लगत हे। अउ लहसुन ला ये काटे हे लेकिन कुचे नहीं हे, छोटे छोटे नहीं करे हे। देखत हो तुमन तेल कैसे बलबलात हे, भजिया टूट जाती, कतका पन तेल धरा गे हे। तो संगवारी हो, इतना पन ये जल गे हे, ये दे, वो ज्यादा जलहा तेहे हो जी, तेकर से अब अच्छा मैं इतना कलर सब ला डार देत हूँ। पहली बार मैं तो मुरई साग रांधत हूँ। एकर कारण वो तैं चुन लेबे ना टमाटर, तो एमा नमक मिर्ची मन ला डाल दे रे कहत हूँ। ऐसे मिर्ची हल्दी डाल लेने का, हल्दी डाल ले। ऐसे में कुछ बिगड़ जाती तो मोला गारी देती, तेकर ले अच्छा तैं गारी खाबे, मैं भले भूंजत हूँ। मिर्ची मत डाल, मिर्ची कम डालबे बे, अभी कच्चा मिर्ची डाले संगवारी हो रहते हैं। इहू तेक डाल डरी। अउ टमाटर ला चुन दे जा, बस। ये टमाटर बचे हे संगवारी हो, तेल चुनही, बन गे तहाँ सब्जी। तो संगवारी हो, वो देखा साग बन के पूरा रेडी हो गए हे। अब एमा मैं डालत हूँ 2 रुपये वाला श्याम मसाले, हल्का हल्का। इहू कितकी अकन फूटे हे, नहीं डरत तइसे लगत हे। तो ब्लॉग कैसे लगिस हे आज के, तेल कमेंट करके बिल्कुल बताओ। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। तो चलो मिलथन अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।